मशहूर सोरठ जी कहानी एक अड़ी औरत जे चौगिर्द फिरे थी जेका पंहिंजी सूंह ऐं नफ़ासत जे करे मशहूर हुई, जंहिंसां शादी करण जे इरादे ॿिनि बादशाहनि में टकराव जो कारण बणियो। राय ॾाज हिकु बुर्दबार बादशाह हुअण जे नाते पंहिंजी ताक़त जे बल ते सोरठ सां शादी करे पंहिंजे महल जी राणी बणायो। अनी राय हिन वाक़े खे पंहिंजे लाइ अना जो कारण सम्झियो, छाकाणि त तइ थियल ॻाल्हियुनि तहत अनी राय जी शादी सोरठ सां थियणी हुई। पर नाकामी खां पोइ हुन राय ॾियाद जे बादशाह जूनागढ़ ते हमलो कयो। ऐं सालनि ताईं उन जो घेराव जारी रखियो, पर किले जी मज़बूती जे कारण ही फतह करण में नाकाम रहियो ऐं पंहिंजूं फौजूं वापसि कयूं। पर अंदर ई अंदर में अनी राय पंहिंजी उहा हार हज़म न करे सघियो ऐं ऐलान ॾियारियईं त जेको बि राय ॾियाद जो सिर वढे आणींदो उनखे सोननि सिकनि जो थाल अॻुवाट ऐं वाइदे पारण खां पोइ अधु बादशाही इनाम में ॾिनी वेंदी। बीजल जी घरवारी बीजल जी गैर मौजूदगी में बादशाही इनाम सोननि सिकनि जो थाल वठी बीजल तरफ़ां वाइदे पारण जी हामी भरी। बीजल न चाहींदे बि हिन शर्त पारण जो पाबंद बणिजी वियो, छाकाणि त हिन जी घरवारी बादशाह सां ॾिनल इक़रार अॻियां मजबूर करे छॾियो। हू वाइदे मुताबिक़ बीजल सुरंदो साण खणी राय ॾियाद जी बादशाही गरनार पहुतो। जाजक जूनागढ़ में को अताई आयो, शहर सॼो ई सुर सी तंदन तपायो, दायूं दर मांदियूं थियूं बाइन बाॾायो त मारी आहे मंगणो। अहिड़ो त साज़ सुर में छेड़ियईं त पूरे जूनागढ़ जा माण्हू अचरज में अची विया। अहिड़ो इतला राय ॾियाज खे पहुतो ऐं बीजल खे पंहिंजे महल में घुराईं। बीजल कुछ ॾींहं बादशाह साम्हूं साज़ वॼाईंदो रहियो ऐं हर ॾींहुं बादशाह बीजल खां पुछंदो रहियो त हुनखे इनाम में छा घुरिजे। आख़िरकार बादशाह खां इनकार न करण जो वाइदो वठी जो कुझु घुरंदो उहो ॾियण जो वाइदो वरितो ऐं बीजल बादशाह खां संदसि सिर घुरण जी मिंथ कई।
तंदु तमारा यार मन मोहो तुझी तंदु तमारा। पहिरें त बादशाह मंगते खे गैर मामूली माण्हू सम्झियो, पर जल्दी पंहिंजो हवास संभालींदे, पंहिंजे वाइदे जो मान रखंदे, पंहिंजे हथनि सां सिर वढे मंगते जे हवाले कयो। चारण तुंहिंजे चंग जो अजब आहे मीअ, हणी उभो हथनि सी जीअरो रखियो जीअ, रात मुंहिंजो रीअ काटियो तो कुमाच सी वठ सिर थी सरहो Stop chanting and hurting. Please chop my head. मकी आ मगा जाज कतो मथा मुल्क मिड़ोई घोरियां Shall forsake, O bard, entire dominion for you. मतारा मारे सब मतारा मारे है सोरठ थी सारे है सोरठ थी सारे। बीजल राय ॾाज जो सिर खणी जूनागढ़ मां रवानो थियो, पर तुरते हुनखे एहसास थियो त हुन चङो कम नाहे कयो। एतिरे क़दर जो अनिराय बि हुनखे चङी मोट कोन ॾिनी। ही पोयां पेर करे गिरनार तरफ़ पंध पयो ऐं ॾिठई त सॼो शहर मातम में वरतल आहे। ऐं जॾहिं ही राजा राय ॾाज जे महल वटि पहुतो त हिकु बाहि जो ओढ़ा ॾिठई, जंहिंमें राय ॾाज जो धड़ ऐं सोरठ गॾु सड़ी रहिया हुआ। ॾिसंदे ॾिसंदे बीजल बि राय ॾाज जे सिर समेत उन बाहि में काही पियो ऐं टई वजूद सड़ी रख थी विया। सोरठ थी सारे है सोरठ थी सारे। मथो मुर न पाड़ियां मथो मुर न पाड़ियां तुझी तंद तवार। My head is no match to tunes of your melody. सिर में सञण नाहे कीन सिर में सञण नाहे कीन मोट मंगण हार। Head has no value, O bard, go no back. किने मंझ कपार लजी दो थोलाहियां। Feel pretty embarrassed, axing worthless cranium. अल्लाह
रे